अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषि श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्ठुप् सीताशक्तिः श्रीमान् हनुमान् कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे वियोगः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामात् कारुण्यसीता मुखकमलमिललोचनं नीरदाभम् नानालङ्कारयुक्तं ददतमुरजटामण्डलं रामचन्द्रम् इति ज्ञानम्। चरितं रघुनाथस्य सदा कोटिप्रविस्तरम् एकैकाक्षरं पुषां महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं राम राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासेतुना धनुर्बाण पाणिं नक्तजरान्तकम् स्वलीलया जगत्त्रातुं विभूतामञ्जमं विभुं रामरक्षां पठेत् प्रज्ञा आपद्नीं सर्वकामदाम् शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियस्तुते घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रवत्सल जिह्वां वीर्तानीति पातु कण्ठभरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुक सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजे मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रय सुग्रीवेशकटी पातु सप्तेनि हनुमत्प्रभु पुरुरघुत्तमः पातु रक्षाकुलविनाशको जाह्नवी सेतुकृत् पातु चक्ते दशमुखान्तक पादौ विभीषणश्रित पातु रामोऽखिलं बभो एतां रामबलोपेतां रक्षां यशुकृते पठे सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारिण छद्मचारिण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनाम मे रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरेन् नरो न लिप्यते पापै भुक्तिं मुक्तिं च विन्दते जगज्जेत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धय वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत्
अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हर, तथा लिखितवात् प्रातः प्रबुद्धो बुद्धकौशिकः। आरामकल्पवृक्षाणां विरामः सफलाफलाम्, अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमानसः प्रभु। तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारो महाबलौ, पुण्डरीकविशालाक्षौ श्रीराकृष्णाजिनाम्बरौ। फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ, पुत्रौ दशरथस्त्रेयौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ। शरण्यौ सर्वसत्त्वानां ज्येष्ठो सर्वधनुस्मताम्, रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमम्। आतसञ्जयधनुषा विशुस्पृशौ अक्षया शृङ्गनिषङ्गसङ्गिनौ। रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथिं सदैव गच्छताम्। सन्नद्धकवचे खड्गे चापबाणोदरो युवा, गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु सलक्ष्मण। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली, काकुत्स्थः पुरुषः पुण्यः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः। जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः। अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं, स्तुवन्ति नामर्पितेर्वेण ते संसारिणो नराः। रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं, काकुत्स्थं करुणार्कवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं। राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं, वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिमम्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम, श्रीराम
लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरुतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम् लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्दं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कुञ्जतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदापहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भजनं भवविजयानाम अर्जनं सुखसम्पदाम् अर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरसमूहो रामाय तस्मै नमः रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम नाम वरानने इति श्रीबुद्धकौशिकमुनि विरचित श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्।